भगवती म्यूजिक प्रोजेक्ट मिक्स बाय रजा रुबास। बलात्कार कइले बा मातारा रे दाबी दुनु अनार बलात्कार कइले बा मातारा रे दाबी दुनु अनार बलात्कार कइले बा राइटर दिलीप पतिया के खाली मरद मिले ना राइटर दिलीप पतिया के खाली तुझला और जुनाया केला जैसन मरद मिले ना राजा रुबास मनोजय जय धोखा देवेला मातारा रे दाबी दुनु अनार बलात्कार कइले बा मातारा